एस रेडियो नेपाल समाचार स्वयंता प्रवाचक ध्रुव संविधान दिवस विविध रचनात्मक का कार्यक्रम सह दिन भव्य रूपण वर्तते प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड अध्यक्षता सिंह प्रासादे उपविष्टेन संविधान दिवस मूल समारोह सिपेश आगामी अस्विन मास्य द्वितीय तृतीय चतु दिवस विविधै सह समं दिवस समायोजयित निर्णितम कार्यक्रम अन्तर्गत द्वितीय द्विसे विशेष संवाद जनचेतनामूलक कार्यक्रम संविधान दिवस विशेषाक प्रकाशन अन्तक्रिया तृतीय दिवस टुणीखेलातिनी सैनिक मंचे संविधान दिवस विशेष समारोह चतुर्थ दिवस जागरण मूलक कार्यक्रम दिन दीपल विदेशस्थितिष् नेपाली दूतावासेस कूटनीतिक नियोगेस वाणिज्य दूतावासेस उपत्यका बहिश विविध कार्यक्रम आयोजन चाहिँ देश सम्बोधन प्रधानमन्त्री प्रचण्ड आवासत संविधान दिवस औपचारिकन अपितु अशेष समुदाय उत्सव वर्तते। ोच्च नयाल कोशी प्रदेशस् मुख्यमन्त्र उद्धव थापा भिस विरोधिना आदेशभि निवेदन श्रवण पूर्ण न्यायपीठे पूर्णन विधीत नयाधीश सपना प्रधानमल्ला सुषमा लता माथेमा भियो संयुक्त न्यायपीठे कोशी नयापीठ्यमन्त्र थापा भिस विरोधिना आदेशभि निवेदन श्रवण पूर्ण न्यायपीठे पूर्णन विधामा सर्वोच्च नयाल प्रवक्ता विमल पौडेल अज्ञापयत अन आदि मुख्यमन्त्री विरोधिना आदेशभि श्रवणम अत पर न्यूनतप्याधीशत्रययुत्याधीता मुख्यमन्त्र थापाभि विरोधी आदेशभिचन निवनमा आधत्य अध्यत पूर्ण श्रवणं विधीयमानं वर्तते प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड निगदति सार्वजनिक निकाण सम्बन्धी प्राप्त जनान्वेदिना शीघ्र सम्बोध्य सुशासन अनुभवित क्रियाशील वर्तते सिंह प्रासादव प्रधानमन्त्री मन्त्री परिषद कार्यालय विमान हेलो सर्वकार अनुगक्षन्च सर्वकार सम्बोधन कक्ष संचालनात्मक कार्यक्रम ह शुभारम्भमाण प्रधानमन्त्री प्रचण्ड अभाषत दुखान

असम्बोधि सतिष् जनतामध्यताक्रमण वर्धत अतर्क प्रधानमन्त्री सम्बोधन कक्षम केन्द्रिय स्तर ए सीमित सुच स्थानीयरू विस्त आवश्यकता प्रदर्शयत समारोह मुख्य सचिव डाक्टर बैकुणरियाल दुःखान्वेदनाय द्रतदायी दल संघट्स क्रियान्वितमस्ति अवोचत सर्व नागरिक विद्यमान सम्बन्धस यिपि घन शासकीय प्रणालनता सहभागिता सक्रियता सशक्तिकरण चवधारणा द्वाद वर्ष पूर्व प्रारवसर्वोधन कक्षालिताबोधन कक्षा दुःखान्वदिना तत्काल सम्ब्ध तद्रिषयणी सूचना सम्बद्ध निवदका दा व्यवस्था वर्तते उप प्रधान गृहमन्त्री नारायणकाजी श्रेष्ठ कथयति शिक्षा क्षेत्र पूर्वाधारशा पूर्वाधारस्थिति हेतो शिक्षा उद्देश्य क्रल वृत्तिहीनता समस्या समाधानमस्ति विश्वविद्यालय सम्पन्न उपवेशी सम्पन्ने उपवेशधानमन्त्री श्रेष्ठ अवद अन्सन्धानामिया जनमुखयासुलभया जन शिक्षा एव जनजीवनस्य उद्देश्य बुद्धते शिक्षा विज्ञान प्रविधिमन्त्री अशोक कुमार राई अब्रवीत् मन्त्रालयसै सम्बद्ध पक्षा सर्वसा सा विमर्शन मथन सहकार उचित मार्ग निर् खा सूचना प्रविधि मन्त्री रेखा का का प्रती शर्मा कथयत संघीय लोकतान्त्रिक गणतान्त्रक व्यवस्था प्रति जनता प्रमुख उपलब्धि वर्तते नेकपा माओवादी केन्द्रीय घोराई उपमहानगरपालिका समिति समित हाङ जनप्रे आयोजित कार्य प्रशिक्षण कार्यक्रम मन्त्री शर्मा वर्तमान व्यवस्थाप्रति चरम नैराश्य प्रसारण समयस इमाम व्यवस्था प्रति जनता विश्वास चारण कार्य विदेन्थित सत्ता शक्तै चा कर्तुम यिमि इति शक्यचित प्रवृत्ति समाप्य देश प्रधानमन्त्रमन्त्रवत व्यक्तिनामपि विधेय परिधौ आनयन स्थिति सुशासनस्य पक्ष विहितस्य प्रयासस्य परिणाम मन्त्री शर्मा समास्पष्ट कार्यक्रम नेकपा माओवादी केन्द्रीय स्थायी समिति सदस्य जयपुरी घर नेतृत्वस्य उचित कार्यन्चित कार्यच्य अग्रे भेतृ कार्य भारत उत्तराखंड प्रदेश पिथुरागढ जनपदवर्तिन्या धौली गंगा जलविद्युत परियोजना जलबन्द नद्या जलस्तर स वर्धन सम्भावनास्वधानता धरतुम बैतणी जनपद प्रशासन कार्यालल अनुद्द्ध वर्तते धौली गंगा जल विद्युत परियोजना केन्द्रेण परियोजना जलबन्द अन या संचाल्यमान स्थिति संसूचन महाकाली नद्या जलस्तर वर्धत सानताम अवलम्बित अनुद्द्ध बैतडी प्रमुख जनता पदाधिकारी सुरेश पन्थे अज्ञापयत प्रतिनिधि सभा सांसदै बाल विवाहस्ता विवाह पूर्व वरव पक्षा अनिवार्यतया स्थानीय स्तरा ग्रहणीयति विधि निर्मा अभियत अस्ति महिला सामाजिक विषय सि सिम्म प्रासादे उपष्टे उपवेश सांसद बाल विवाह क्रम वर्धमान सन्दर्भ चर्चयन्त विवाह पूर्व स्थानीय पाालिका वडा स्तरात वा वयसूचकामति पत्र ग्रहण व्यवस्था वैधानिक विता सति बालह क्रमश अन्तो भविष्य विचार व्यक्तवेश महिला बाल बा नागरिमन्त्री सुन्द्र राज आचार्य पृथक रूप वर्तमान बाल विवाह न्यूनीक विवाह अनुमति ग्रहण विषय मनन योग्य विषयस्तिरिक्त विमृश्यति प्रवतत राष्ट्रिय सभा राष्ट्रियसभा सबल विकास सुशासन सिया लैंगि समानताय संरचना निर्इगिकोतदाय वित्रियान्वयन सम्बद्ध अनुगमन मूल्यांकन च विधा निर् वर्तते सिम सिंह प्रासादी उपविष्टि समिति सभापति प्रकाश पन्त महिला बाल बालिका ज्येष्ठ नागरिक मन्त्रालय राष्ट्रिय महिलायोग राष्ट्रिय योजनायोग च परस्परम समन्वयन लैंगिक समानता विषम विषयअ च मूल्यांकन च निरदिशत काष्ठमण्डप जुम्ला जनपद हय दान्यो दुर्घटन चार जना मृत वर्तन्त काष्ठमण्डपसीलारापन्ना दुर्घटना आहतुदू जन जनद अस्ति जडीबुटी स्थाना पेप्सीकलान प्रति गचत बस विपरीत दिशा आग्रत बलेररो परस्परम संघटिम सत मोटरसाइकल यनदयम दुर्घटितमा आसित दुर्घटना आहत मोटरसाइकल यान चालक सरलाई जनपद एक्क वर्षीय राज भट्टराई सशस्त्र प्रहरी बल कार्यरत पंच वर्ष वर्षीय उषा थापा से चिकित्सा चिकित्सालय काष्ठ मण्डप जनपद प्रहरी परिसर से प्रवक्ता प्रहरी परीक्षक कुमुदंगेला ज्ञापित आहताना जनानाम विभिन्न सु चिकित्सा उपचार विधीमानो वर्त जुमला जनपद कनका सुन्दरी ग्रामपालिका चतुर्थवडा क्षेत्र छनपुर स्थाीपयान दुर्घटना मृतम वर्तते नागमा मुगु मार्ग खण्डस कनका सुन्दरी ग्रामपालिका चतवाडा क्षेत्रीय गोडी ज्यूलास्थान मुगु जनपद प्रति प्रस्थमान जीपयान दुर्घटिंस चालक मुगु जनपद छायानाथ राढा नगर पालिका पञ्चा क्षेत्र अभिराज कार्की सह चालक रूप बहादुर रावल मृत प्रहरी नायब उपरीक्षक का प्रह कार्की अझापित जननायक बीपी कोइरालामृति प्रतिष्ठान अर्ष्य बीपी स्मृति साहित्य सम्मान पुस्कार बीपी स्मृति प्रजातन्त्र सेनानी समान पुस्कार उद्घोषित प्रतिष्ठान बीपी कोइराला दशोत्तर कोइरालाधस दशोतरसम्य जन्मजयन्त्यावसर प्रतिवर्ष प्रदीमानस पुस्कार सम्मानस अन्तर्गत एक्रमवर्षिं साहित्य सम्मान पुस्कार जनप्र निवासि वरिष्ठ साहित्यकार डाक्टर राजेन्द्र बिमलाय एक्रमवर्षी प्रजातन्त्र सेनानी सम्मान पुरस्कार रूपन्देही जनपद प्रजातन्त्र सिनान्य दि रमण शरमण प्रदाडि वर्तते साहित्य समान पुस्कार वित्त राशिलक्षक सहस्रकाण एवं प्रजातन्त्र सेना आनी सम्मान पुरस्कार से बित्तम एका पंचा सा सासने वर्तन्ते कानी